अरे जल्दी आना रे, वो तो ट्रैक्टर घलो खेत में चल रहे हे। हाँ भाटो। ले चल। ले चल, उठा ला। वाह रे साले, तोर करा अउ आने वाला चड्डा नहीं हे बे, ते भोसका वाला चड्डा पहिने हस। अबे ना भाटो, ते नवा ल पहिनहूं त खेत में मइला नहीं जाही गा, एकर सेती पुराना ल पहिने हंव। ले चल बे, वो तो ट्रैक्टर वाला देखत होही। चल उतर। ले रे, ला मुड़ी में बोक ले, मोर घेंच में दर्द हवय। हाँ, ले बोहाय लग। ले भाटो, जल्दी उतार, मोर चड्डा भोसका। अरे ले ना यार, जल्दी धान ला छिंचव, अभी अउ खेत जोते जाना हे तेन। अरे छिंचबो ना यार, पहले एक सरियत खेत ला जोत ले, तहन छिंचबो, जा जोत। हाँ। बापू किसान है सबते अलग, छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, गाँव वाले छोरे दी खुद दी पहचान है। ए ले गा, जोतागे एक सरिया, अब छिंचव। हाँ। दे ना भाटो, मोला छिंचन दे, महूं खेती बाड़ी करे ल सीखहूं। ले छिंच त, मैं काड़ी कचरा मन ल बिनत हंव, अउ सबो डहर बने छिंचबे, चेंका मत कर देबे। ते टेंशन मत ले न भाटो, महूं पढ़े लिखे हंव, थोड़ा बहुत जानथंव। ले ना छिंचा यार। तोला का अतेक ला करी छाय निपोर, ते चुपचाप बइठे रह ट्रैक्टर म। ले जा छिंच। हाँ। ए साले चड्डा फेर भोसका। या, ये तो एकदम आसान हवे, मैं तो सीख गेंव। कइसे करथस ते हरे? कुछु नहीं भाटो, कनिक चड्डा फंसा गे, थोड़ा सा गिर गया। साले एकदम लड़बड़हच। अरे साला ढेला कहाँ लागे? चक्कर उक्कर आगे का भाटो, कइसे गिर गे? साले तू साले ढेला पीट के मारा तो चक्कर आवत हे कि? चल भाटो, 2 दिन ले दबा के पानी गिरे हे, तरिया नंदिया म फुल मछरी चघत होही। पकड़बो एक आध 2 किलो, दीदी कर रंधवाबो तहां। देखत हस भाटो, तरिया नंदिया म मछली पकड़े छोड़ निपोरहा गाँव के नाली म मछली पकड़त हवय। हैं? एकदम जोजवा नहीं हे साले। एको ठन मछली फंसत टिकेस? फंसी ना यार, काबर नहीं फंसी? वो नाली म तो बढ़िया धार चलत, एक ना एक तो जरूर फंसी। एक निपोर मछली फंसात फंसात कहूँ नाली के लेड़ा मन मत फंस जाए। साले जोजवा छे, नाली म मछली फंसात हे। अब फंस गे, फंस गे, फंस गे, फंस गे। अरे साला। अब्बड़ टाइम में फंसिस यार, 1 किलो तो ऊपर होही। मजा आ जाही, खट्टा म रंधाहूं एला। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। ये कैसे हो गया? भाटो, चारों मुड़ा जाली बने लगा, मछली भागे झन। पलट के का रे? 1-1.5 किलो हमन फंसाबो। अउ सुन तो, जा तो ते गांव डहार डंडा ल धर के, नाली ल हुदरबे, तहां मछली ही डहर आही। हाँ। भाटो, खिला दे तो। कइसे ठेकेदार, कतेक दिन में काम हो जी कंप्लीट? ये 10-15 दिन में हो जाही। अरे मालिक कइसे अचानक आ गे? ले ठीक। हाँ, ठीक। कइसे जी, बढ़िया चलत नहीं तोर काम हा? हाँ मालिक, काम एकदम जोरदार चलत हे। सेटरिंग बढ़िया मजबूती के साथ लगात हो ना? हाँ मालिक, ते ट्रैक्टर ला लाके खड़े कर देबे ना, तभो नहीं भोसकय हा। अच्छा। अरे बल्ली झूलत रे, जो भाटो। का कहे जी? कुछु नहीं मालिक, वो भाटो ह ना चाय मंगात हवय। हाँ, हाँ, लावत हँव, लावत हँव। हेलो। धीरे बोले कर निपोर, मालिक सुन लेतिस त, निपोर काम धंधा ल बंद करवा देबे ते। जा ईंटा म जाम कर दे, त नहीं झूले वहाँ। हाँ। हो गे रे। हाँ ठीक हे, उसने रहन दे। ए ले जी, आवा चाय पी लो। आ जा चाय पी ले। हाँ, आत हँव। चल यार, चाय पी लेथँव, तहन मालिक कर पेमेंट बर बात करहूँ। दे मालिक, चाय वाय पियावा। ए ले। काम तो इमन बढ़िया करे यार। मालिक, दू मंजिली त खड़ा कर डरे, एक आध मंजिली अउ खड़ा कर ले ना। बनाबो ना यार, जियत रहिबो त। अभी अतने के बनात ले पसीना निकल गे। हाँ, ले मालिक, कभू भी भविष्य में बनाबे ना त ठेका हमीच मन ला देबे, आई? हव। मालिक, पीछे देख। ये क्या हो गया? अब बाँच तो जाव रे साले, बल्ली में बाँध के मारहूँ तुमन ला। ते घबरा मत मालिक, बाँच जबे। तोला कुछ हो जाही त हमर पेमेंट कोन दिही? क्या बोल रहा रे? साला, मुड़ी, तुमन ला पेमेंट के पड़े हे। हाँ, तो बाद में हिसाब कर लेबो।